जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आ गया हूँ फिर से एक ठो बहुत ही जबरदस्त वीडियो लेके। और आज की हमर सब्जी है रेसिपी चुचुटिया और आलू के मज़ेदार सब्जी। और कैसे बनाथे ओला स्टेप बाय स्टेप सिखाबो, त देखे बर बिल्कुल भी झन भुलाहू, वीडियो ला पूरा देखो। तो सबसे पहले हमन बाहर से जो है मास्टर शेफ मंगाहन आज की जो हमर सब्जी बनाए बर। तो चलो बनाथन हमन ह चुचुटिया और आलू के सब्जी। तो सबसे पहले का करना है, आलू ला जो है फ्रेश अच्छा तरीके से धो लेना है और साफ सफाई के ध्यान तो बिल्कुल रखना है। और आलू जैसे धुलिस ओकर बाद हमन ला एक काम और करना है कि आलू ला छोटे छोटे टुकड़ा में काट लेना है। जैसे ही बराबर मात्रा में जितना भी अपन आलू है उतना ला हमन काट के एक ठो कढ़ाई हो या जो भी हो बर्तन, ओमा रख लो। रखे के बाद जो है अब प्याज काट लो, काबर कि प्याज के भी जरूरत पड़ही, प्याज और लहसुन के। काबर कि फोरन तो देना बनथेच और बिना फोरन के सब्जी भी ठाए नहीं कथे। तो चलो देख लेथन कि हमर का का सब्जी रेडी। तो हमर जो है चुचुटिया मस्त धुआ, मतलब पानी में डूब के, और हमर प्याज, लहसुन और आलू सब एकदम एक तीर में तैयार हो चुके हैं। अब बस चूल्हा जलाए के बारी है। चूल्हा जस्ट जलाबो और ओमा डालबो तेल। तेल जैसे ही डाल के, तेल जैसे आइस ओकर बाद डालना है जीरा एक चुटकी भर और थोड़ा सा डाल दूँ ओमा लहसुन। लहसुन डाले के बाद प्याज के फोरन देबर बिल्कुल भी झन भुलाहू, काबर कि सब्जी ओमा जबरदस्त तरीका से मिठाथे। ओकर बाद आलू ला सबसे पहले भूनना है हल्का से। जैसे ही हमर फोरन थोड़ा भुंजाइस ओकर बाद आलू ला डाल देना है। आलू ला डाले के बाद आलू हल्का से थोड़ा से भुंजाइस ना, फिर जितना भी हमर चुचुटिया रहिस हे ओला डाल देना है। तो आलू और चुचुटिया ला दोनों ला अच्छा से पकाना है और भूंजना है। तो सब्जी के जैसे भुंजावत ले, मैं एक तो थोड़ा सा क्षमा चाहत हूँ कि वीडियो जो है लेट में आइस हवय और थोड़ा सा दिवाली के साफ सफाई, थोड़ा सा तबीयत ठीक नहीं, ओकर वजह से वीडियो लेट हो गई रहिस हे। तो आगे से जो ये नहीं होय, मैं पहले वीडियो बना के रखूँ और तुमन ला अपन चैनल में वीडियो देखे के मौका जरूर दूँ। तो सबसे पहले का करना है, ओकर बाद जो है हमर टमाटर ला भी काट के रख लेन। टमाटर ला जैसे ही काटेन ओकर बाद हमर जो चुचुटिया और आलू पक के भुंजा गे रहिस हवय, तो फिर डालना है ओमा टमाटर। टमाटर में हल्का सा नमक डाल दो ताकि वो जल्दी से गल जाए। और गले के बाद जो थोड़ा सा ओला ओमा डाल दो कामा, जो चुचुटिया और आलू है ओमा। ओकर कुछ ही देर बाद देखो कि हमर टमाटर जो है अच्छा से गल के रेडी हो चुके हैं और ओला सब तरफ से बराबर मात्रा में खो दो ताकि जो है थोड़ा बहुत अगर चटकल धरत हवय हमर आलू और चुचुटिया, तो वो बिल्कुल भी नहीं होय। ओकर बाद जैसे वो थोड़ा सा भुंजाइस तो फिर डालना है हमन ला हल्दी पाउडर और धनिया पाउडर और मिर्च पाउडर। जितना घर में खाता हो उतने, जे मन तीखा खात हो तीखा डाल सकथो और कम खाता हो मन कम भी डाल सकथो। जैसे डलाइस ओकर बाद खोए बर बिल्कुल भी झन भुलाहू और भुंजाना तो बिल्कुल भी चाहिए ही चाहिए। अच्छा से भुंजाओ एकदम मस्त तरीका से, हल्का हल्का पानी डाल डाल के, ताकि सब्जी बहुत ही जबरदस्त मिठाए और चार झन तारीफ करे और पूछे कि सब्जी कैसे बनी, कैसे बनाए रहिस करके, है ना। तो सब्जी बहुत ही जबरदस्त तरीका से बनाओ और खिलाओ पकाओ। तो हल्का से जैसे ही हमर मसाला भुंजा गे अच्छा से बराबर मात्रा में, ओकर बाद पानी डाल दो, काबर कि यहाँ पास हमन ह सूखा नहीं बनाथन, झोर वाला बनाथन, तो पानी डाले बनथे। और सबसे पहले तो चरोहन डाले, लेकिन अब सब मॉडर्न जमाना आ गे तो फिर सब पानी डालत हे। तब ओला ढक के रख दो और ढके के बाद कुछ ही टाइम बाद देख सकते हो कि हमर सब्जी पक के तैयार हो गई है बहुत जबरदस्त तरीके से। और भात में एकदम सब झन ला सर्व करो प्यार से। तो चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी झन भुलाए करो और अपन सगा सुदर मन ला तो शेयर करेच करो ताकि हमन ला सपोर्ट मिले।